ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे, बेरा के कर ले चिन्हारी, बेरा के कर ले चिन्हारी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। बेरा के कर ले चिन्हारी, बेरा के कर ले चिन्हारी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। चार दिनिया जिनगी नइ हे ठिकाना गा। चार दिनिया जिनगी नइ हे ठिकाना गा। जम्मो आइन एके रुख के डारा पाना गा। जाना हे सबला ओरी पारी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। बेरा के कर ले चिन्हारी, बेरा के कर ले चिन्हारी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। भक्ति के रद्दा हा सरग ले अमराथे गा। भक्ति के रद्दा हा सरग ले अमराथे गा। मूरख मनखे मन नरक मा झपाथे गा। यम हा ताकत हे दुआरी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। अउ का दुबारा ए तन ला पाबे रे। बेरा के कर ले चिन्हारी, बेरा के कर ले चिन्हारी। बांध ले, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी, बांध लेबे मोटरा संगवारी। बांध लेबे मोटरा तैं संगवारी। का के मोटरा भइया? हैं, रोटी के कपड़ा तक मोटरा। अरे नहीं भइया, भक्ति के मोटरा बांधना हे हम सब ला। सौरी माता कइसना मोटरा बांधत देखत हस, नौ ठन भक्ति के। अउ राम भगवान हो गंठी बंधवाथे, धले किरकिरा के दाई वो। ये मोर प्रेम के मोटरा ए। नवधा भक्ति के 9 नंबर के भक्ति बतात भगवान सौरी ला। सौरी माता कहिथे, प्रभु, ये नौ प्रकार के भक्ति कोन सा हरे, एला बता तो भला। भगवान कहिथे, नवम सरल सब सन छलहीना, मम भरोस हिय हरष न दीना। नवम सरल सब सन छलहीना। ये ह ना भक्ति ह एकदम सरल हे, सबले नौ प्रकार के एकदम सरल। काबर? सब सन छलहीना। ककरो से छल कपट मत करो, छल से तैं अलग हो जा, सरल स्वभाव के हो जा, विचार स्वभाव ते मैं एकदम सरल। सब भरोस ये मम भक्त दीना। सब जतका तोर मन म भरोसा हे, इच्छा हे, लालच हे ना, मोर ऊपर तैं छोड़ दे सौरी। मोर चरण कमल में समर्पित कर दे। बस, हे प्रभु, मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है प्रभु तोय, और तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोय। सियावर रामचंद्र की जय। बस, ये नवधा भक्ति एकदम सरल हे कि नहीं? एमा कुछु पइसा लगत, कौड़ी लगत हे का? बइठे लगत का? भाई के महाराज, ये सबो तोरे, अउ महूं तोर। अब मैं कहां खोजे ल जाहूं महाराज तोला? तैं मोर हृदय कंदन म बइठे हस तैं हा। आज वही राम भगवान, अंतःकरण में बसने वाला राम, हृदय में बसने वाला राम, घट घट वासी भगवान आज सगुण रूप धारण करके सगुण लीला करे बर आज माता सौरी के आश्रम पहुंच के अउ नौ ठन भक्ति ल बता दीजिएगा। भगवान कहिथे, माता सौरी, ये नौ ठन भक्ति बताए हों नहीं। नवा महु एक जिनके होई, नारी पुरुष सचराचर कोई। हे सौरी माता, ए नौ ठन भक्ति कहूं एक ठन भक्ति ककरो ऊपर हृदय म कहूं बस गे, चाहे नारी होय या पुरुष होय, अरे कोनो होय, जीव चराचर कोनो होय, एक ठन कहूं भक्ति हृदय म कहूं बस गे, तो मोला प्राप्त कर ली, ओला सब कुछ मिल गे। यही प्रकार के भैया, ये नवधा भक्ति सौरी माता ला भगवान रामचंद्र जी सुनाए हे। 9 महीना दाई के कोख म हमन रहे हवन, अउ 9 तक के लड़बो, तहां ले 10 में तहां ले बस। सियावर रामचंद्र की जय, अउ ऊपर डहर तहां ले गए। बता भाई, ये भगवान का भक्ति है प्रिय बंधुओं। भगवान के भक्ति पाए बर, करे बर ये तन ह मिले हे। हाँ, कोनो ठन ले, कोई ले सुन ले, गुन ले, कहि ले, भक्ति कर ले, सेवा कर, अरे काहीं तो करो दादा, तभे तो बनही गा। सौरी माता के आश्रम में भगवान राम नौ ठन भक्ति ल बताई, श्रद्धा से सुनिस सौरी माता, जाके साष्टांग प्रणाम करिस अउ भगवान श्री रामचंद्र जी सौरी ला माता महता कह करके ओकर चरण में जा करके गिर गे भैया। एला कहिथे भगवान के दयालुता, भगवान के प्रभुता। देख तो कतेक तीन लोक के स्वामी, अरे तीन लोक के स्वामी नहीं जान त कम से कम राजा दशरथ चक्रवर्ती सम्राट के बेटा जानबे। अउ राजा के बेटे गरीब के कुटिया म आके ओकर जूठा खा के काम करत हे ते नानमुन बात हे। आज तक के कोनो जूठा खाए हे भगवान के छोड़? राम ही केवल प्रेम पियारा, अउ जान लेहु जिन जाननहारा, जान लेहु जिन जाननहारा। सियावर रामचंद्र की जय।